हाँ, हाँ, ना बेटी, ठीक सै, आ जाइयो। ए, आ जाइए तावले से, वार मन्या करियो। और किसका फोन आ रहा था? प्रिया का फोन आ रहा था। हैं। आज बटेऊ की छुट्टी सै, न्यू कहती मैं आऊंगी आज। अच्छा। हाँ। या तो बहुत बढ़िया बात। बता, कितने महीने हो लिए छोरी तै मिले ओड़े, और बटेऊ नै तो मेरे ख्याल में साल भर हो लिया। हाँ। माँ, प्रिया आवे है? हाँ बेटी, प्रिया आवेगी। और देखिए, जो उन्हें पसंद सै ना, वो ही बनाइए। ठीक सै माँ। और वो बटेऊ नै ना कढ़ी चावल घणे पसंद सै, उसके खातर भी बना दिए। ठीक सै माँ, ये बनाए। ठीक सै। कर ले काम बेटा, ये तो बढ़िया काम हो गया। हाँ। एक बात और स्याणी, दोनों बालकां की तरफ तै कती नफराम हो रहे हैं। सही कहवे है, मैं तन्ने कहूँ सूं, इसा जमाई और इसी बहू जिस घर में आ जाए ना, गंगा नहाए हो जाए सै। सरग बन रहा है कती। ना तो न्यू चिंता हो रही थी, बेरा ना किसा तो जमाई मिलेगा और किसी बहू आओगी छोरे के। इनके भाग तेज सै दोनों बालकां के। इनके के, भाग तो म्हारे भी तेज सै। कई बार तो न्यू लागे सै, बेरा ना कित गंगा जी में जौ बोए थे, जो इसे रिश्तेदार मिले सै। सही कह। सुणे के? हाँ। मैं बाजार में जाऊँ हूँ, किमे ल्याणा है के? ल्याणा के? प्रिया आण लाग रही है। अच्छा। और बटेऊ भी आवे है। और न्यू करिए, आधा किलो तो ले आइए सूजी, और 1 किलो का तो देसी घी का डब्बा ले आइए। ठीक सै। ठीक सै ना? और फिर कदे फोन करके न्यू कह या चीज रहगी, 1 किलो पनीर ले आइए, और मटर मुटर ले आइए, और एक सूखी सब्जी बनाऊंगी, उसके खातर सारा सामान ले आइए। ठीक सै। ठीक सै, ठीक सै, तो इब क्या है, फिर कहेगा भूल गया। किमे भूल जाऊँ तो फोन करके पूछ लियो फिर। ठीक सै, जा। हाँ। देख, कदे खुशी खुशी में बोला के भूल जे। ना, ना। अरे, दिक्कत छोरी आ गई। देखो, बाबू बाहर बैठा बाट देखण लाग रहा है। चाव तो होए है। आगे बेटा। आगी बाबू, ठीक सो? राम राम। राम राम। और ठीक सै घर पे सब? हाँ, बढ़िया। चलो भीतर चलना। सुणा के? ले प्रिया आ गई। ये प्रिया आ गई बेटा। ठीक सै माँ? बैठ जा। हाँ, बढ़िया बेटा। राम राम। आजा। राम राम। भाभी कित सै? आए, पर रसोई में लाग रही सै। प्रिया, ठीक सो गए? ए भाभी, मारेगी के? और ठीक हो? ठीक सूं मैं तो, तू सुणा। बस बढ़िया। राम राम बटेऊ। राम राम। आप तो बोले भी कोनी, के खुआ के ल्याई है इसने? इतना बेरा सै, भोला ढोला सै। पाणी पियोगे के? पाणी ल्या दे पहला। और बेटा, घर में सब राजी? हाँ, एकदम बढ़िया। फसल फसल किसी को ही रे? ये तो ज्यादा ज्ञान बापू नै है, मैं तो इतना हाँ, सही बात है, तू कड़ै भाई खेती बाड़ी में ध्यान रखो आप। और तू सुणा। बस बाबू, मैं तो ठीक सूं, बहुत हूस आ री थी घर की, ज्यादा जिद करी, मखा एक दिन घुमा ल्यो। क्यों बेटी, एक दिन का नाम क्यों ले सै? डटे कोन्या? माँ, डटण का तो तन्नै बेरा ही है। फिर बटेऊ कान्ही के देखे सै? बटेऊ तै मैं कह दूंगा। बटेऊ, एक दो दिन डट के जाणा है इबकी बे। बाबू, तन्नै बेरा है, मेरे ऊपर काम का प्रेशर ज्यादा रहे है, रुकण का तो मतलब ही कोनी। मैं एक दिन ही बहुत मुश्किल तै आया हूँ। काम का प्रेशर तेरे ऊपर है, तेरा प्रेशर काम के ऊपर सै। पी ले पाणी और डट जाए हो या दो दिन तो। और घोड़े पर सवार रहे सै। के करूं बाबू, काम नहीं करां तो मर गए। हाँ, बेरा सै बाबू, अपणे क्यां नै डटेगा? घरां तो सोवै एसी तळै, अपणे यो क्यों घाम में बळेगा पंखा तळै। ये ममता की भी आदत है मजाक करण की, जागी नहीं। है बेटा, तू बात मारण लाग रही है, फ्रिज में बर्फी धरी हुई है, काढ ले ना, खा लेगा। के हो गया? बाबू, या कोनी सुधरे, सोडा घाल के ल्या रही पाणी की जगह। कोई ना बेटे, नाराज मतना होवे, ये छोटे मोटे मजाक तो चालते रह्या करें। यो सोडा तो बटेऊ तेरे टाटी में अटक्या रह गया, भीतर भी कोनी गया। जा पाणी ल्या दे। और माँ, भाई कित जा रहा है? ए वो न्यूं जा रहा सै, पीसे लेके आणे सैं आढ़ती धोरे तै। अच्छा, ठीक सै बाबू। और काम तो सुथरा चाल रहा है ना? हाँ, बढ़िया। हाँ बेटी, तो बढ़िया काम चाल रहा सै। ठीक सै बाबू, तबीयत को ध्यान रख्या करो, ये मौसम भी एकदम तै बदल रहा है। बेटा, ये शरीर बुढ़ापे का हो लिया, खांसी खुर्रा तो न्यूए चालता रहेगा। ले वो आ गया तेरा भाई। प्रिया, ठीक सै? भाई ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक ठाक। और रिश्तेदार? ठीक सो? हाँ, ठीक ठाक। बैठो, ले मैं रोटी राटी बनवा दूँ सूं। किस टाइम आई थम? बस इब आए थे, मैं तो तेरी बाट देखण लाग रही थी। और फिर इसते चाह पाणी प्याई, कोनी प्याई? भाई, चाह पाणी की तो छोड़, इसते तो सोडा प्या दिया तेरी बहू ने। ठीक करया। अभी सुधरे थारी बींदणी, कोनी सुधरे। कोई ना, इतने तो हंसी मजाक चाल लिया करे। इतना सारे काम यो संभाल रहा है। मैं तन्ने आराम होगा, अपना खाट बैठा रहूं, हुक्का पींदा रहूं। ठीक सै बाबू, इब तबीयत में भी ज्यादा दिक्कत कोनी आओगी, संभाल लिया सारा काम अपना। न्यू तो सही। चलो, आपां चालां बैठक कानी। अरे ले बाबू, ये 5 लाख ही दिए उसने तो। फिर और रुपये कद देगा? न्यू बोल्या, थोड़े दिन रुक के दूंगा भाई, इबे जुगाड़ कोनी मेरा। चल ठीक सै, तो मैं तेरी माँ तै दे दूं। ठीक सै बाबू, ठीक है बेबे। ठीक सै भाई। आ जाओ जी। माँ, आ जाए, करती रहिए फिर रोटी पाणी का। इबकी फसल बहुत बढ़िया हुई है हमारी। बढ़िया हो गया बाबू, भगवान करे थारे न्यू ए काम चलता रहे। ले, वो छोरा रुपये ले आया है, कोई 2.5 लाख रुपये और रह गए, पाछे दे देगा। ठीक सै, कोई बात ना, मगर दो दिन पाछे आ जाएंगे। ठीक सै, तो मैं एक बार खेत कानी नाट के आऊँ, हैं? ठीक सै बाबू। करो तुम बात बेटा, हैं? अच्छा। माँ, मैं न्यू पूछूं थी, भाभी सुथरी ढाल तो रहे ना? हाँ बेटी, बहुत सेवा करे सै म्हारी बहू तै। बेटी, तू अपनी बता, तू तो सासरे में राजी सै ना? हाँ माँ, जमा राजी, क्याएं चीज की कमी ना है। भगवान की दया तै सुथरा टाइम पास हो रहा है। बस बेटी, यो ए चाहिए सै। माँ बाप तो जब राजी हो जा सै, जब उनकी बेटी सासरे में सुखी हो सै। या तो सही माँ। चल, भाभी एकली दुखी हो रही है, गेल्यां रोटी पाणी का करवा दे। ये वा आपे कर लेगी, पर आजा, दो घड़ी बतला लियो। बेटी, लगा से तै चाल पड़ी, तड़के तो आई थी, अब न्यू कह बाबू भी जाऊं। अगली बार यार दो चार दिन डट के जाणा सै। ठीक सै बाबू। ठीक सै ना बटेऊ? हाँ, ठीक है। इतनी देर मिल लिए, वो है बहुत है। क्यों भाई? सुना है के? जावे है प्रिया। जा सै। के करे? किसी आवे है? अकली वाली है, तो नहीं करता, देखण की वो काम से। ले, ये साड़ी देखी सै। एक बार, पांचवी बार आई थी, जरूरी है। आए, किसी बात करे सै तू? अरे छोरी तो हर बारे लेके जाया करे सै। अरे छोरी का लिया दिया तो बहुत काम आया करे, पुण्य होया करे, तन्ने बेरा सै इस बात का। बटेऊ की पैंट बुरशट भी सै। ले प्रिया। भाभी, तू तो रहण दे, माँ ने दे दिए रे। फिर के बात होगी, माँ ने दे दिए तो। अर देख, घर ते ले आई थी सुथरा सूट, अर सिमा लिए, कदे आगे टपा दे। ले। माँ, इतने रहण दो ना। ले ले। ले बटेऊ, 10 का राख ले, 90 उल्टे दे। असली भी सै कोनी हो। तेरी आँख फूट रही सै के? तोड़ा दे। कोई बेरा कोनी थारा। चल। 10 रुपए मीठी गोली खा ली। चल, ठीक सै। ठीक सै बाबू। खुश रहो बेटा, खुश रहो। ठीक सै। और मेरे? डट जा, पैंडा छोड़ दे बेटा, इतने जावां सै। फिर इकट्ठे दाबो एक दिन। ठीक। ध्यान राखिए और माँ बाबू का भी ध्यान रखिए। आ जा एक। आऊं सूं, देखा माँ क्यूकर तकाजा करण लाग रही। चल बेटी, चल। कहूँ था ना मैं, देख ले कितनी रात होगी, जल्दी कोनी निकला गया तेरे पे भी। फिर क्या हो गया? गई दो चार घंटा तो रुकूं है, कितने दिन में तो गई थी। सामान तो तार ल्यो गाड़ी में तै। सबेरे तार लेंगे, आ जाइए। लो, पानी। ले। वार घणी होगी, मैं रोटियां का कर ल्यूं। रोटियां का छोड़, मन्ने तेरे तै जरूरी बात करनी है। जरूरी बात फिर कर लियो, इब रोटियां का कर ल्यूं हूँ। अरे जब मैंने कह दी मन्ने करनी है तो बैठा कोनी जा आराम तै। ठीक सै, बताओ। एक बात बताइए मन्ने, मैं कोई सा काम कर लूँ, अपने तो 1.5 2 लाख रुपए महीना के आवे, तो किसा रहेगा? लो, इसमें के बुराई है? या तो बहुत बढ़िया बात है। कौन ना चाहता अक म्हारे घर में उब डूब कमाई हो? मैं तो खूब चाहूँ हूँ, पर इसा भी के काम हो गया एकदम तई लाख 1.5 लाख कमा लोगे महीने के? काम तो बहुत आसान है प्रिया, लेकिन उसमें मन्ने तेरा साथ की जरूरत पड़ेगी। किसी बात कर दी, लुगाई हूँ थारी, सात फेरे लेकर आ रही हूँ थारी गैल, थारा साथ नहीं दूंगी तो और किसका दूंगी? मैं तो हर एक चीज में आपके साथ हूँ, पर हाँ, किमे गलत काम नहीं होना चाहिए कदे। तो सुन, काल तू अपने घर ने जा के आ एक बार। मेरे घर ने? थारा दिमाग तो नहीं खराब सै? आज न्यू कहूँ थी एक घंटा और डट जाओ, जब तो आग बबूला हो गए। अरे इब न्यू कहो वापस तेरे घर ने जा, क्यों? नू कोनी भेजता, काम के सिलसिला में भेजू हूँ। काम के सिलसिले में? भाई, तेरे बाबू तै भी आपकी कोई बात ना होई कोई काम ने लेके, क्यों बातां ने घुमाण लाग रहे हो? मन्ने साफ साफ बता दो के बात सै। सुन, साफ साफ की बात या है कि आपां गए थे घर में, ठीक है, कितने रुपये आए थे किल्ले के? 10 किल्ले के। अच्छा, 7-8 लाख के लगभग आए थे। थे ना, पाँच ले आया था तेरा भाई। हाँ, और ढाई तीन नू कहता रह गए। फिर के बड्डी बात होगी, ये तो हर छठे महीने का काम सै। मैं तो ओड़ ती जद की देखण लाग रही हूँ। छठे महीने का तो है, लेकिन नू सोच, उस घर में तेरा भी तो हक सै। हाँ तो फिर के हो गया, भगवान की दया तै मेरे हक का मन्नै देण लाग रहे हैं। न्यू बता, आज लग क्या चीज की कमी छोड़ी है, जो मुंह तै बोल दूं वो ही मिले है। अरे मूर्ख, वे जो 8 लाख रुपये, 7 लाख रुपये आवे हैं, उनके आधे रुपये कित आणे चाहिए, नू तो देख, दिमाग लगा थोड़ा। ना जी, या तो आप गलत कह रहे हो, अर जित आप पहुंच रहे हो ना, वो भी गलत सै एकदम। मैं समझ गई आप के कह रहे हो। ना ना, यो कद्दे ना हो सके। गलत के सै इसमें? आपनै बेरा है, उसमें मेरी कोई मेहनत कोनी, उसमें बाबू की अर भाई की मेहनत है। अरे मेहनत तो सै, औलाद तो तै भी होगी उनकी। फिर औलाद सूं जब, मेरा करण लाग रहे और फिर आगे भी करेंगे। तो करेंगे, वो तो उनका कर्म सै, धर्म सै उनका, करना पड़ेगा बेटी का। और बेटी का कर्म यो कि भाई की जमीन ले ले? भाई की क्यों लेगी? आधा है तेरा जब कही मन्नै तो यार। ना ना, ये चीज कोनी होया करै। थारे दिमाग में किसने बाड़्या है यो फितूर? आज लग किसे बेटी ने अपने पीहर की जमीन ली है के? इसा मन्नै तो कदे देख्या ना, अर ना मन्नै अच्छा लागता। सुन मेरी बात, ज्ञानी ना बने, जितना कहूँ ना उतना काम कर ले। एक तो आंगली नीचे करके बात करो, थारा दिमाग तो नहीं खराब सै? और दिमाग तो तेरा खराब सै। मन्नै कोई इतना चिल्ला के ना बात करो। एक छोटी सी बात बताओ, जब अपने घर जाके न्यू कहूंगी कि मन्नै जमीन दो, उसमें थारी हड़काई है, कितनी बदनामी होगी थारी। तन्नै नू क्यों कहनी है जमीन दो? तन्नै नू कहनी है मेरा जो 50% हिस्सा है मन्नै वो दो। और 50% क्यां में हो गया हिस्सा? जमीन में तो हो गया। हाँ तो ले ले फिर अपनी, इसमें शर्म क्या होती? ना ना, मैं कद्दे जिंदगी में ना लूं, कद्दे भी नहीं लूं। ये तो मेरे तै ऊपर होगी के? तेरे तै जितना बोला गया है ना उतना काम कर ले। नू कह दी ना कल जाना है तो जाना है, बात खत्म। अच्छा, दिखा दी के अपने आली? इसी होया करे के अमीर बाप की औलाद? आज बेरा पाट गया थारी औकात का मन्नै। बोले। बस यो ही देखना बाकी था। चुप हो जा अड़े की अड़े। मुंह ना पड़े ना बंद कर लो। अरे मैं कहूँ चुप रह, जान तै मार दूंगा, जो काम कही है ना वो कर ले सिर्फ। अच्छा, कती भी ना करूं, बेशक तू जान तै मार दे। सवेरे उठ के है ना, इस तरह चल जिए जिस तरह जानती भी नहीं है मन्नै, चुपचाप। मैं नू कह रही कती भी ना जाऊं, बेशक तो तू काट के फेंक दिए। सुन गई ना, बस। आंगली ना करे, आंगली ना करे, समझ गई ना? नहीं है ना, ऐसा काम कर दूंगा, सवेरे घर के आके लेके जाएंगे अड़े तै। इसमें तेरी भलाई इसे में है, चुपचाप चल जिए और जाके पैसे ले आइए, समझ गई ना? के हो गया इस आदमी के? आज लग कदे मेरे एक आंगली भी ना भिड़ाई। और आंगली की तो छोड़, यो लालच इसके किस तरह आ गया? कोई बात ना, मेरे ना के फितूर चढ़ रहा दिमाग में। सुबह समझाऊंगी, सुबह बात करूंगी इससे। सुणे है? सुणे है के? हाँ। उठ ल्यो नै, कोड सूरज सिर पर चढ़ रहा है। के टाइम हो गया? ल्यो, चा ले ल्यो। टाइम के हो गया? 11 बज रहे हैं। 11 बज रहे हैं? हाँ, फिर के हो गया? गई कोनी? देख श्याणा, फालतू की जिद ठीक ना होया करे। और जवाब मन्नै थारे तै रात नै दे दिया था। तेरा जवाब तो मैंने सुन लिया था, मन्ने भी किमे कही थी तेरे ते? आपने तो मेरे तै कही थी, पर आप मेरी भी तो बात समझो। मैं किस मुंह तै कहूँ, बहुत बड्डी बदनामी हो जाएगी। समझ क्यों ना रहे आप? अरे समझाओ ना मन्ने, जो काम कही है वो कर ले। वो काम कोनी करया जा सकता। मेरे क्या कोनी करया जा? ये बात बहुत घणी अच्छा। भाई, क्या बात होगी? तो भाभी क्यूकर मारै है? ज्यादा दिमाग लगाने की जरूरत नहीं है, जितना काम है तेरा उतना कर ले। किताब ठा ले, परला कमरा में चल, पहुंच जा। क्यों? इसने भी बेरा होना जरूरी है। मैं बताऊंगी के बात सै। अरे बनाऊं के ठीक तेरे ते? चल जागा कि ना? और तेरे समझ में कोनी आओगे एक बार की। ऊं ना के, खड़ी होकर जो काम कही वो कर ले, जा, चल। एक बार और सोच लो। अरे मैं नू कहूँ चल जा, समझ में कोनी आती तेरे एक बार की। आज तो राम जी ने कसूता धोळा ठा राख्या। ओहो। तू क्यों बाल्टी ठाए हांडै है? आराम करया कर, बहू रही काम करने। बहू कितना काम कर लेगी? के जिम्मेवारी सारी बहू की सै? और मेरा के बनेगा खाली बैठी का? चालूंगी तो ये गोड्डे चालते रहेंगे। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, बाखर खत्म हो रहा सै, मंगवा दे ने। फिर मेरे धोरे के गोज में रपिये सै, सारा हिसाब किताब तो तू रखे, मंगा ले। बाखर आले धोरे फोन भी मैं करूंगी? फोन कर दे, वो घरां गेर जाएगा। ठीक सै, मैं कर दूंगा। या छोरी न्यू क्यूकर? बेटा, न्यू किस तरह अचानक, ना फोन ना और किमे? बाबू, वो थम काल कहो थे अक डट जा दो चार दिन, तो मैं रुकण नै आगी, मेरा जी ना लाग्या। आए, किमे बात तो नहीं है? ना ना बाबू, बात के हो थी? अर क्यों, मेरा घर कोन्या के, मैं आ ना सकती? तेरा घर तो सै बेटा, कद्दे भी आ। प्रिया, ना बेटी, सच्ची सच बता, के बात सै? माँ, किमे बात कोनी, बात के हो थी? अर किमे बात होती तो मैं फोन पे ही बता दूँ। ए, किसे ने कुछ कही तो ना सै? ना ना माँ, किसे ने किमे ना कही, कौन के कह देगा? चिंता क्यों कर रही है? थम तो न्यू कर रहे हो, मन्नै आणा ही ना था इसतै बढ़िया। किसी बात करे सै? अरे कुछ ना, मिलण जी कर गया होगा बेटी का। देख, इसकी आंखें क्यूकर सूज रही सै। ठीक सै। माँ, बस काल थारी बहुत घणी याद आई अर मैं बहुत रोई, बस उसे वजह तै लाग्गै है, और किमे बात कोन्या। अर तू एकली क्यूकर आवै सै? किमे बटेऊ भी कोन्या गेल्या? तो माँ, उनने बताई तो थी अक एक दिन की छुट्टी मिली है काम तै, काल मिल गए वे, अर फिर आज मैं आगी रुकण नै। उन्हें टाइम ना लग गया होगा। चल बेटा, तू आ जा। देखियो बाबू, माँ क्यूकर सीआईडी की जो इंक्वायरी करण लाग रही है, जब मैंने कह दी कि मैं रुकण नै आई हूँ माँ। इसकी आदत खराब हो रही सै, दिमाग बुढ़ा गया इसका। चल आ जा। बैठ बेटी। के बात माँ, भाभी ना दिख रही, सारा दिन भीतर बड़ी रह सै के? आए, काम तो किमे था ना, मन्ने कह दी थी, मखा बेटी माड़ी बार आराम कर ले। प्रिया। ठीक सै भाभी? ठीक हूँ मैं तो। ममता, ठीक सै, तू प्रिया नै चाय बणा दे अर मैं एक बार घेर कान्या जा आऊँ। जा आओ माँ। भाभी, काल मैं तो गई हूँ रात है, मेरा तो जी ना लाग्या, रोण भी लाग गई। फिर तेरा ननदोई नू बोल्या, दो चार दिन रुक आ तू। या बात तो मैं तन्नै काल ए न्यू कहूँ थी, मखा आई हुई दो एक दिन डट जे, जित ताऊ बटेऊ का भी कोनी दीदा लाग्या। कोई ना भाभी, इब रुक के जाऊंगी दो चार दिन। ठीक सै, तेरा घर है, आराम तै रह, दो चार दिन क्यों, हफ्ता 10 दिन और डट। ना ना, हफ्ते भर की तो पार ना पड़े, दो चार दिन तो डट ए जाऊंगी। भाई कित जा रहा है? तेरा भाई तो बाहर नै जा रहा है। न्यू कोनी कहंदी, बटेऊ बिना दीदा कोनी लागदा तेरा? क्यां नै पीर आळा कै डटेगी तू, भाई भाभी क्यां नै याद आवैं तेरे? ना ना भाभी, इसी कोई बात कोन्या, उरे ना पल भर के गई सूं, बटेऊ तो एक साल तै मिल्या है। हाँ, एक साल में सारी कसर पूरी कर दी, भाई भाभी नै तो याद ए कोनी कर दी। ठीक सै ले, चाय बना ले। किसने बताऊं इब मैं उरे के काम आई हूँ? सब कै न्यू हो रहा है, बस मिलण नै आई है।